ता भागमी नैहरवा भागमी नैहरवा मारा बोता भागमी नैहरवा भागमी नैहरवा। माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। किया बना ही रखबोगे मौगी किया बना ही रखबोगे मौगी या पनाई घरवा में मारा बोता भागमी नैहरवा मारा बोता भागमी नैहरवा देख लियो ना हरवा में मारा बोता भागमी नैहरवा देख लियो ना हरवा में मारा बोता भागमी नैहरवा भागमी नैहरवा भागमी नैहरवा मारा बोता भागमी नैहरवा भागमी नैहरवा। माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। अके तनो लागइम ही मौगी अगोड़वा में तेलावागे रखबौ नया बेगे मौगी घर के भीतरवागे घर के भीतरवागे। अके तनो लागइम ही मौगी अगोड़वा में तेलावागे रखबौ न हमें गे मौगी घर के भीतरवागे। अजना गेलियो के कर से मौगी अजना गेलियो के कर से मौगी अचल हौचा करवागे मारा बहुता भागमी नैहरवा मारा बहुता भागमी नैहरवा देख लियो ना हरवा में मारा बहुता भागमी नैहरवा देख लियो ना हरवा में मारा बहुता भागमी नैहरवा भागमी नैहरवा ता भागमी नैहरवा मारा बोता भागमी नैहरवा भागमी नैहरवा। माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। अटोला महला में मौगी अकर हो बेजाती आगे अतोरे चक्कर में मौगी अगेलौ ई जाती आगे गेलौ ई जाती आगे। अटोला महला में मौगी अकर हो बेजाती आगे अतोरे चक्कर में मौगी अगेलौ ई जाती आगे। सतेंद्र बिहारी कहो सतेंद्र बिहारी कहे भगाई देना घरवा से मारा बहुता भागमी नैहरवा मारा बहुता भागमी नैहरवा देख लियो ना हरवा में मारा बहुता भागमी नैहरवा देख लियो ना हरवा में मारा बहुता भागमी नैहरवा।